ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਔਰ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਇੱਕ ਰਿਕੁਐਸਟ ਆਈ ਸੀ ਕਿ ਕੀਰਤਨ ਸੋਹਿਲਾ ਇਸਨੂੰ ਕੀਰਤਨ ਰੂਪੀ ਟਟੋਰੀਅਲ ਬਣਾ ਕੇ ਦਿੱਤਾ ਜਾਏ। ਸੋ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਇਸਨੂੰ ਮੇਲ ਫੀਮੇਲ ਦੋਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕੋ ਹੀ ਕਾਮਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਜ਼ਿਆਦਾ ਸੁਰਾਂ ਨਹੀਂ ਹਨ। ਸੋ ਔਰ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਹੁਣ ਕਰੋ ਕਿਰਪਾ। ਜੈ ਕਰ ਕੀਰਤ ਆਖੀਐ, ਜੈ ਕਰ ਕੀਰਤ ਆਖੀਐ, ਕਰਤੇ ਕਾ ਹੋਏ ਵਿਚਾਰੋ। ਸਾਰਾ ਰਿਪੀਟੇਸ਼ਨ ਹੀ ਹੈ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ। ਤਿਤ ਗਰ ਗਾਵੋ ਸੋਹਿਲਾ, ਸਿਵ ਰੋ ਸਿਰ ਜਨ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਚਾਹੇ। ਤੁਮ ਗਾਵੋ ਮੇਰੇ ਨਿਰਪਉ ਕਾ ਸੋਹਿਲਾ, ਨਿਰਪਉ ਕਾ ਸੋਹਿਲਾ, ਹਉ ਵਾਰੀ ਜਿਤ ਸੋਹਿਲੈ, ਹਉ ਵਾਰੀ ਜਿਤ ਸੋਹਿਲੈ, ਹਉ ਵਾਰੀ ਜਿਤ ਸੋਹਿਲੈ, ਸਦਾ ਸੁਖ ਹੋਈ ਰਹੋ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਰੀਆਂ ਪੰਕਤੀਆਂ ਹਨ। ਥੋੜ੍ਹਾ ਸਪੀਡ ਨਾਲ ਕਰ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ। ਨਿਤ ਨਿਤ ਜਿਹੜੇ ਸੰਭਾਲੀਅਨ, ਦੇਖੇਗਾ ਦੇ ਬਣਹਾਰ, ਤੇਰੇ ਦਾਨੇ ਕੀਮਤ ਨਾ ਪਵੇ, ਤੇਰੇ ਦਾਨੇ ਕੀਮਤ ਨਾ ਪਵੇ, ਤਿਸ ਦਾਤੇ ਕਵਣ ਸੁਮਾਰ, ਸੰਬਤ ਸਾਹਾ ਲਿਖਿਆ, ਮਿਲ ਕਰ ਪਾਵੋ ਤੇਲ, ਦੇਹੋ ਸਜਣ ਆਸੀਸੜੀਆ, ਜਿਉਂ ਹੋਵੇ ਸਾਹਿਬ ਸਿਉਂ ਮੇਲ, ਕਰ ਇਹੋ ਪਹੁੰਚਾ, ਸਦੜੇ ਨਿਤ ਪਵਨ, ਸੱਦਣ ਹਾਰਾ ਸਿਮਰੀਐ, ਨਾਨਕ ਸੇ ਦੇਹ ਆਵਨ, ਸੱਦਣ ਹਾਰਾ ਸਿਮਰੀਐ, ਨਾਨਕ ਸੇ ਦੇਹ ਆਵਨ। ਕਿੱਦਾਂ ਵੀ ਪੜ੍ਹ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਬਹੁਤ ਸਿੰਪਲ ਜਗ੍ਹਾ, ਬਸ ਇੱਦਾਂ ਹੀ ਸੁਰਾਂ ਚੱਲਦੀਆਂ ਹਨ। ਕੀਰਤਨ ਸੋਹਿਲਾ ਰਾਗ ਗੁਰੂ ਦੀਪਕੀ ਮਹੱਲਾ ਪਹਿਲਾ ਇੱਕ ਓਂਕਾਰ। ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਜੈ ਕਰ ਕੀਰਤ ਆਖੀਐ, ਕਰਤੇ ਕਾ ਹੋਏ ਵਿਚਾਰੋ, ਜਿਤ ਕਰ ਗਾਵੋ ਸੋਹਿਲਾ, ਸਿਵ ਰੋਹ ਸਿਰਜਣਹਾਰੋ। ਤੁਮ ਗਾਵੋ ਮੇਰੇ ਨਿਰਭਉ ਕਾ ਸੋਹਿਲਾ, ਹਉ ਵਾਰੀ ਜਿਤ ਸੋਹਿਲੈ, ਸਦਾ ਸੁਖ ਹੋਈ ਰਹਾਉ। ਨਿਤ ਨਿਤ ਜੀੜ ਸੰਭਾਲੀਅਨ, ਦੇਖੈ ਗਾ ਦੇ ਬਣਹਾਰ, ਤੇਰੇ ਦਾਨੇ ਕੀਮਤ ਨਾ ਪਵੇ, ਤਿਸ ਦਾਤੇ ਕਵਣ ਸੁਮਾਰ, ਸੰਬਤ ਸਾਹਾ ਲਿਖਿਆ, ਮਿਲ ਕਰ ਪਾਵੋ ਤੇਲ, ਦਿਓ ਸੱਜਣ ਆਸੀਸੜੀਆ, ਜੋ ਹੋਵੇ ਸਾਹਿਬ ਸਿਉ ਮੇਲ, ਕਰ ਇਹੋ ਪਹੁੰਚਾ, ਸਦੜੇ ਨਿਤ ਪਵਨ, ਸੱਦਣ ਹਾਰਾ ਸਿਮਰੀਐ, ਨਾਨਕ ਸੇ ਦਿਆਵਨ, ਕਰ ਇਹੋ ਪਹੁੰਚਾ, ਸਦੜੇ ਨਿਤ ਪਵਨ, ਸੱਦਣ ਹਾਰਾ ਸਿਮਰੀਐ, ਨਾਨਕ ਸੇ ਦਿਆਵਨ। ਵਾਹਿਗੁਰੂ। ਰਾਗ ਆਸਾ ਮਹੱਲਾ ਪਹਿਲਾ। ਛੇ ਕਰ ਛੇ ਗੁਰ ਛੇ ਉਪਦੇਸ਼
ਜਗ ਉਪਦੇਸ ਛਿਆ ਕਰ ਛਿਆ ਗੁਰ ਛਿਆ ਉਪਦੇਸ ਗੁਰ ਗੁਰ ਏਕੋ ਗੁਰ ਗੁਰ ਏਕੋ ਵੀਸ ਵੀਸ ਅਨੇਕ ਬਾਬਾ ਬਾਬਾ ਜੈ ਕਰ ਜੈ ਕਰ ਬਾਬਾ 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 ਜੈ ਕਰ ਬਾਬਾ ਜੈ ਕਰ ਬਾਬਾ ਜੈ ਕਰ ਕੀਰਤ ਹੋਏ ਕੀਰਤ ਹੋਏ ਸੋ ਕਰ ਰਾਖ ਸੋ ਕਰ ਰਾਖ ਵਡਾਈ ਵਡਾਈ ਤੋਏ ਰਹੋ ਵਿਸਵੇ ਚਸੀਆਂ ਕੜੀਆਂ ਪਹਿਰਾ ਵਿਸਵੇ ਵਿਸਵੇ ਚਸੀਆਂ ਕੜੀਆਂ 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 ਪਹਿਰਾ ਖੇਤੀ ਵਾਰੀ ਮਾਹੋ ਹੋਆ ਸੂਰਜ ਏਕੋ ਰੁੱਤ ਅਨੇਕ ਨਾਨਕਰਤੇ ਕੇ ਕੇਤੇ ਕੇਤੇ ਵੇਸ ਕੇਤੇ ਵੇਸ ਦੇਖੀਏ ਰਾਗਾ ਸਮਲਾ ਪਹਿਲਾ ਛਿਆ ਕਰ ਛਿਆ ਗੁਰ ਛੇ ਉਪਦੇਸ਼ ਗੁਰ ਗੁਰ ਏਕੋ ਵੇਸ ਅਨੇਕ ਬਾਬਾ ਜੈ ਕਰ ਕਰਤੇ ਕੀਰਤ ਹੋਏ ਸੋ ਕਰ ਰਾਖ ਵਡਾਈ ਤੋਏ ਰਹਾਉ ਵਿਸਵੇ ਚਸੀਆਂ ਕੜੀਆਂ ਪੈਰਾ ਤਿੱਤੀ ਵਾਰੀ ਮਾਹੋਆ ਹੋਰ ਇੱਦਾਂ ਵੀ ਪੜ੍ਹ ਸਕਦੇ ਹਾਂ ਵਿਸਵੇ ਚਸੀਆਂ ਕੜੀਆਂ ਪੈਰਾ ਤਿੱਤੀ ਵਾਰੀ ਮਾਹੋਆ ਸੂਰਜ ਏਕੋ ਰੁੱਤ ਅਨੇਕ ਨਾਨਕਰ ਤੇ ਕੀਤੇ ਵੇਸ ਸੂਰਜ ਏਕੋ ਰੁੱਤ ਅਨੇਕ ਨਾਨਕਰ ਤੇ ਕੀਤੇ ਵੇਸ ਵਾਹਿਗੁਰੂ ਰਾਗ ਦੇ ਨਾਲ ਸ੍ਰੀਮਾਨ ਲੈ ਪਹਿਲਾ ਗਗਨ ਮੈਂ ਥਾਲ ਰਵ ਚੰਦ ਦੀਪਕ ਬਨੇ ਤਾਰਕਾ ਮੰਡਲ ਜਨਕ ਮੋਤੀ ਬਸ ਇੱਦਾਂ ਹੀ ਹੈ ਜੀ ਪੂਰਾ ਇੱਧਰੋਂ ਇੱਦਾਂ ਬਸ ਇੱਦਾਂ ਹੀ ਫਲੋ ਹੈ ਇਹਦਾ ਧੂਪ ਮਲ ਆਨ ਲੋ ਪਵਨ ਆਨ ਲੋ ਪਵਨ ਚਵਰੋ ਪਵਨ ਚਵਰੋ ਕਰੇ ਸਗਲ ਬਨ ਰਾਈ ਸਗਲ ਬਨ ਰਾਈ ਫੁਲੰਤ ਜੋਤੀ ਫੁਲੰਤ ਜੋਤੀ ਕੈਸੀ ਆਰਤੀ ਹੋਏ ਕੈਸੀ ਆਰਤੀ ਹੋਏ ਪਵ ਖੰਡਨਾ ਤੇਰੀ ਆਰਤੀ ਆਨ ਪਵ ਖੰਡਨਾ ਤੇਰੀ ਆਰਤੀ ਆਨ ਹਤਾ ਸ਼ਬਦ ਵਾਜੰਤ ਪੇਰੀ ਰਹੋ ਸਾਹਸ ਤਵ ਨੈਣ ਨਨ ਨੈਣ ਹੈ ਤੋਹੇ ਕੋ
सहस मोरत नना एक तो ही सहस पद बिमल नन एक पद गंध बिन सहस तब गंध इव चलत मोहि सब मह ज्योत ज्योत है सोई तिसदे चानन सब में चानन होए गुर साखी ज्योत परगट होए जो तिस पावे सो आरती होए सो आरती होए हर चरण कावल मक रंद लो भित मनो एक बार फिर देख लो हर चरण कावल मक रंद लो भित मनो आन देनो मोहि आही पे आसा कृपा जल्दे नानक कृपा जल देह नानक सारंग को होए जाते तीरे होए जाते तीरे नाई वासा देखिए इन में तारास वाहिगुरु राग तनासी मल्ला पहला गगन में थाल रब चंद दीपक बने आर का मंडल जनक मोती मलयान रो पावन चव रो करे सगल बन राय फूलंत ज्योति कैसी आरती होए पव खंडना तेरी आरती पवखंडना तेरी आरती अनहता सबद वाजंत मेरी अनहता शब्द वाजंत मेरी रहो सहस तब नैन नन नैन है तो ही को सहस मूरत नना एक तो ही सहस पद बिमल नन एक पद गंध बिन सहस तब गंध इव चलत मोही सब मह ज्योत ज्योत है सोए दिसत चानन सब मह चानन होए गुर साखी ज्योत परगट होए ज्योतिस पावे सो आरती होए हर चरण कवल मकरंद लोभित मनो आन दिनो मोहे आही पे आसा कृपा जल दे नानक सारंग को होए जाते तीर नाई वासा रागड़ी पूर्वी महला चौथा काम क्रोध नगर बहु परया काम क्रोध नगर बहु परया मिल साधु खंडल खंडा ही काम क्रोध नगर बहु परया मिल साधु खंडल खंडा ही मिल साधु खंडल खंडा ही सेम इदा ही चलना है पूरा पूरब लिखत लिखे गुर पाया पूरब लिखत लिखे गुर पाया मिल मन हर लिव मंडल
मंडा हे मन हर निव मंडल मंडा हे कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर डंडौत पुन वड्डा हे कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर डंडौत पुन वड्डा हे साधु अंजलि पुन वड्डा हे कर डंडौत पुन वड्डा हे कर साधु अंजलि कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर डंडौत पुन वड्डा हे कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर डंडौत पुन वड्डा हे रहो साकत हर रस साकत हर रस साध न जानिया साकत हर रस साध न जानिया तिन अंतर हौ मैं अंतर हौ मैं कंडा हे ज्यों ज्यों चले चुभे दुख पावे ज्यों ज्यों चले चुभे दुख पावे जमकाल सहै जमकाल सहै सिर डंडा हे हर जन हर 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 जन हर हर नाम समाणे दुख जन्म मरण पव खंडा हे अविनाशी पुरख पाया परमेसर अविनाशी पुरख पाया परमेसर बहु सोभ खंड ब्रह्मंडा हे हम गरीब मस्कीन प्रभ तेरे हर राख राख वड वड्डा हे हर राख राख वड वड्डा हे जन नानक नाम आधार टेक है जन नानक नाम आधार टेक है हर नामे ही सुख मंडा हे हर नामे ही सुख मंडा हे रागोड़ी पुरी महला चौथा काम क्रोध नगर बहु पर्याय साधु खंडल खंडा हे पूरब लिखत लिखे गुर पाया मन हर लिव मंडल मंडा हे कर साधु अंजलि पुन वड्डा हे कर डंडौत पुन वड्डा हे रहाओ साकत हर रस साध न जाने तिन अंतर हो मैं कंडा हे ज्यों ज्यों चले चुभे दुख पावे जम काल सहै सिर डंडा हे हर जन हर हर नाम समाने दुख जन्म मरण पव खंडा हे अविनाशी पुरख पाया परमेश्वर बहु सोभ खंड ब्रह्मंडा हे हम गरीब मस्कीन प्रभ तेरे हर राख राख वड वड्डा हे जन नानक नाम आधार टेक है हर नामे ही सुख मंडा हे जन नानक नाम आधार टेक है हर नामे ही सुख मंडा हे रागड़पुरी महला पंजवा करो बिनंती सुन मेरे मीता संत टहल की बेला बेला इहां खाट चलो हर लाहा चलो हर लाहा आगे बसना सोहेला सोहेला औद कटै दिन सरैणा रे
दिन सरैणा रे मन गुर मिल काज मन गुर मिल काज सवारे सारा रिपीटेशन है जी रहाओ एहो संसार बेकार संसे मैं तारियो ब्रह्म ज्ञानी ज्ञानी जिसे जगाए पियावे इहो रस अकथ कथा तिन जानी जाको आए सोई बहाजो हर गुरते मन है बसेरा निज कर महल पावो सुख सहजे बहुर न होएगो बहुर न होएगो फेरा फेरा अंतर जामी पुरख विधाते सरदा मन की पूरे नानक दास यह सुख मांगे मोको कर संतन की तूरे तूरे मला पंजवां करो बिनंती सुन मेरे मीता संत टहल की बेला इहां खाट चलो हर लाहा आगे बसना सोहेला औद कटे दिन सरैणा रे मन गुर मिल काज सवारे औद कटे दिन सरैणा रे मन गुर मिल काज सवारे रहो एहो संसार बेकार संसे मैं तारियो ब्रह्म ज्ञानी जिसे जगाए पियावे एहो रस अकथ कथा तिन जानी जाको आए सोई बिहाजो हर गुरते मन है बसेरा निज कर महल पावो सुख सहजे बहुर न होएगो फेरा अंतर जामी मूर्ख बिधाते सरदा मन की पूरे नानक दास ये सुख मांगे मुख कर संतन की